मिठी तारीख़ ते ॻोठ लोंढार लॻ राणी जे ढाणी जे रवासियुनि पारां पुलिस जे ज़ातियुनि ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। ॻोठाणे खींअर ठिकर पुनू पदम मोहन ठिकर ऐं ॿियनि एहतजाज कंदे चयो त सूबेदार चिहन सिंह बासरनि सां गॾिजी उन्हनि जे घर ते हमलो करे खेनि लॾे वञण जूं धमकियूं ॾिनियूं आहिनि। हुननि इल्ज़ाम हयो त सूबेदार चिहन सिंह उन्हनि जे पीरसनि खे बंदूकनि जे बटन सां तशद्दुद जो निशानो पिणु बणायो। हुन चयो त हू मुसलसल दाहूं करे थकिजी पिया आहिनि, पर पुलिस वारा पंहिंजे पटे भाई खे बचाए रहिया आहिनि। इंस्पेक्टर चैन सिंह टकुर 20 तारीख़ 12 बजे असांजे घर ते हमलो करे ऐं 8 ॼणा क्वाड ऐं लठनि सां हुआ। इन जे हथ में बंदूक हुई जेको फायरिंग करे ऐं मुंहिंजे पीउ अॼु बेहोश पियो ऐं 2 महीना अॻु असां ते जेको हमलो कई उन में मुंहिंजो चाचो जेको आहे उनखे धड़को थी हीअं पार्टी हू जेको आहे सो फौत थी वियो आहे ऐं असीं मिसकिन आहियूं, ग़रीब आहियूं। पुलिस वटि असां दांह खणी वियासीं। पुलिस जेके पटे भाउ आहिनि हिन जी मदद कनि था, असां ग़रीबनि जी दांह नथा ॿुधनि। हुननि वसवारनि खे अपील कई त खुदारा उन्हनि जे मामले जो नोटिस वठी उन्हनि खे तहफ़ुज़ ऐं इंसाफ़ ॾियारियो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk